من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قال الله تبارك وتعالى في كلامه المجيد والفرقان الحميد قد أفلح المؤمنون الذين هم في صلاتهم خاشعون والذين هم عن اللغو معرضون والذين هم للزكاة فاعلون والذين هم لفروجهم حافظون صدق الله العلي العظيم درود شریف پڑھو اللهم صل على سيدنا وسندنا وحبيبنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وبارك وسلم عليه بعدد كل معلوم لك دائما أبدا اللہ تبارک و تعالی قرآن پاک جے ان آیاتن جے اندر کامیاب بانن جو صفتوں بیان فرمائیوں ہیں. ظاہرہ دنیا جے اندر کامیابی انہن مانن کے ملندی ہے جے کہ کامیابی حاصل کرنے جے لائے محنت کندا ہیں, جدوجہد کندا ہیں, ہمت کندا ہیں, سستی کے چھڈیندا ہیں, چست ہوندا ہیں. ہر وقت اللہ تعالیٰ جے حکمن کے اطاعت میں عمل میں آنے جے لائے چست ہوندا ہیں, ہوشیار ہوندا ہیں. تو جن یہ سب صفتوں اپنائیوں ہیں اللہ تبارک و تعالیٰ بھی انہوں کے کامیابی ڈنی ہے. انہوں کامیاب بانن جو کچھ صفتوں بھی بیان فرمائیوں ہیں. کھوڑ ساریوں صفتوں اتے اللہ تبارک و تعالیٰ بیان کیوں ہیں. پہلے نمبر تے فرمائیں الذین هم فی صلاتهم خاشعون, जेके पंहिंजे नमाज़ुनि में इंतिहाई ख़ुशू ख़ुज़ू सां तवज्जो सां बीहंदा आहिनि, संभाले पढ़ंदा आहिनि. वल्लज़ीन हुम अनिल लग़्वी मुअरिज़ून, फ़ुज़ूलियात खां, फ़ुज़ूल ॻाल्हियुनि खां, फ़ुज़ूल तालुकात खां, फ़ुज़ूलियात सभिनी शयुनि खां परहेज़ कंदा आहिनि. वल्लज़ीन हुम लिफ़ुरूजिहिम हाफ़िज़ून, पंहिंजे उघड़नि जी हिफ़ाज़त कंदा आहिनि. अल्लाह तबारक व तआला जे मर्ज़ीअ ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे ॿुधायल तरीक़े जे ख़िलाफ़ इस्तेमालु न थींदा आहिनि. अजीब अजीब सिफ़तूं अल्लाह तबारक व तआला क़ुरान पाक जे अंदरि इन्हनि सालिहनि बाननि जूं, कामयाब बाननि जूं बयानु फरमायूं आहिनि. वाइदो कंदा आहिनि त पाड़ींदा आहिनि, ॻाल्हाईंदा आहिनि त सच ॻाल्हाईंदा आहिनि, ज़बान सां गार गंद न कढंदा आहिनि. पोइ जिन इहे सिफ़तूं अपनायूं अल्लाह तबारक व तआला त उन्हनि खे कामयाब चयो, क़ुरान पाक उन्हनि जी तस्दीक़ बि कई, पर अल्लाह तबारक व तआला उन्हनि बाननि सां पाण बर्ताव कहिड़ो रखियो असांखे ॿुधायईं त इहे माण्हू कामयाब आहिनि. जीअं तव्हां बि ओड़ियूं सिफ़तूं अपनायो, पर अहिड़नि कामयाब बाननि सां अल्लाह तबारक व तआला जवाब में मोट कहिड़ी ॾिनी. अजीब अजीब बुज़ुर्गनि वाक़ियात लिखिया आहिनि. बुज़ुर्गनि लिखियो आहे त हज़रत फ़ुज़ैल बिन अयाज़ रहमतुल्लाह अलैह इब्तिदा में त धाड़ेल हो, धाड़ेलनि जो बि सरदार हो, वॾा वॾा काफ़िला लुटींदो हो. पर क़ुरान पाक जी हिकिड़ी आयत जंहिं महिल हीअं दिमाग़ ते लॻी वियसि, अलम यानि लिल्लज़ीना आमनू अन तख़्शा क़ुलूबुहुम लिज़िक्रिल्लाह, छा आयत जो तर्जुमो आहे, छा अञा तव्हांजे लाइ उहो वक़्तु न आयो आहे जो तव्हां जूं दिलियूं ख़ुदा जे ख़ौफ़ खां ॾकी वञनि. इहो लफ़्ज़ जॾहिं क़ुरान पाक जो दिमाग़ ते लॻुसि, धाड़े जे दौरान कंहिं ॿार जे ज़बान तां ॿुधाई, ॿार कोई तिलावत पियो करे, उन वक़्त खां जो इहो नक्शो हिन जो मटियो. सभु चोरियूं धाड़ा इहे सभु संगत सोबत छॾे वञी जो हज़रत हसन बसरी ग़ालिबन रहमतुल्लाह अलैह उन जे सोबत में रहियो, अहिड़ो सिखियो, अहिड़ो सिखियो, अहिड़ो सिखियो, अल्लाह तबारक व तआला जे कामयाब बंधन मां साबित थियो. हाणे बुज़ुर्गनि लिखियो आहे त फ़ुज़ैल बिन अयाज़ पंहिंजी ज़िंदगी नेकीअ ते, इस्तिक़ामत ते जेके अल्लाह ताला तरीक़ेकार ॾसिया आहिनि, साले बाननि जूं सिफ़तूं ॿुधायूं आहिनि, उहे सिफ़तूं जॾहिं अपनाई, रब खे पंहिंजो करे वियो, राज़ी करे वियो, तॾहिं हिन जे ज़िंदगीअ जो जॾहिं आख़िरी ॾींहुं थियो, वफ़ात पियो करे. मौत त हर कंहिं ते अचिणो आहे, हर कंहिं जे मथां ईंदो, हर को हलंदो, रहंदो कोई बि न. पैगंबर अल्लाह तबारक व तआला जो न रहियो त बाक़ी केरु रहंदो. रहणो हुजे हा त उहा हस्ती रहे हा जंहिंजे करे इहा काइनात ख़लक़ी वई. बहरहाल फ़ुज़ैल बिन अयाज़ जो जॾहिं आख़िरी वक़्तु आयो तॾहिं घरवारीअ खे वसियत पियो करे
त जॾहिं न मां मरी वञा मुंहिंजूं हे 2 न्याणियूं आहिनि मां पंहिंजे वस आहियां इन्हनि जी ख़िदमत बि कई आहे तरबियत बि कई आहे इन्हनि खे संभालियो बि आहे हाणे मुंहिंजे वफ़ात खां पोइ मुंहिंजूं न्याणियूं किथे रिश्तो बि तय थियल कोन्हे कीअं संभालजंदियूं तूं ख़ुदि औरत आहे तुंहिंजी संभाल न्याणियुनि जी संभाल ॾुखी थींदी हीअं कजां जॾहिं न मां वफ़ात करे वञा त पोइ मुंहिंजे इन्हनि 2 न्याणियुनि खे वठी करे फलाणे हुन जबल जे चोटीअ ते चढ़ी वञजां उते वञी करे अल्लाह तबारक व ताला खे हीअं दरख़्वास्त कजां उहो घरवारी रोए बि पई हैरान बि हुई त हे कहिड़ी नई ॻाल्हि थो करे हा उते वञी करे पोइ दरख़्वास्त कजांसि अल्लाह ताला जे ज़ात खे त मुंहिंजा रब साईं मूंखे फुज़ैल बिन अयाज़ हीअ वसियत कई हुई त जॾहिं न मां मरी वञा त पोइ मुंहिंजे न्याणियुनि खे जबल जे चोटीअ ते वठी करे अल्लाह ताला खे चइजां त मुंहिंजा रब मां पंहिंजे वस ऐं ताक़त मुताबिक़ पंहिंजे न्याणियुनि पंहिंजे बचड़नि खे संभालियो हिफ़ाज़त कई हाणे जॾहिं न तो मूंखे मौत ॾिनो ज़मीन जे क़ैद खाने में क़ैद कयो त हाणे इन जी संभाल केरु कंदो लिहाज़ा इन खां पहिरियां मां तोखे पंहिंजी इहा अमानत वापसि थो ॾियां पंहिंजी वठि पंहिंजूं तुंहिंजे तरफ़ खां ॾिनल नेमत ऐं अमानत आहे न पंहिंजूं वापसि वठि त इहे लफ़्ज़ चई करे वफ़ात करे वियो घरवारीअ वसियत मुताबिक़ उहे 2 न्याणियूं वठी करे जबल जे चोटीअ ते चढ़ी करे इहे लफ़्ज़ चवे थी रोए बि थी चवे बि थी पुराणे ज़माने में कुझु इताअत बि वधीक हूंदी हुई कुझु नेकी बि वधीक हूंदी हुई कुझु एहसास बि वधीक हो त इहे लफ़्ज़ बि चवे थी रोए बि थी इत्तिफ़ाक़ सां उन वक़्तु जाबलू पहाड़ी इलाइक़े मां यमन जो जेको हाकिम हो उहो बचे पियो हिन जे रोअण ऐं गिड़गिड़ाइण जो आवाज़ु उन यमन जे हाकिम जे कन ते पियो वेझो अची करे कन ॾेई ॿुधाई घणो कुझु सम्झी वियो वेझो अची करे चयईंसि त बीबी साहिबा छा माजरा आहे सॼो ॿुधायसि त फुज़ैल बिन अयाज़ वफ़ात करे वियो आहे हीअं वसियत कई अथई उहा वसियत अल्लाह ताला जे आॾो अची करे मां पूरी कई आहे चई हा वाक़ई मां ॿुधो आहे हाणे हीअं था कयूं मूंखे बि 2 पुट आहिनि इहे 2 न्याणियूं मूंखे ॾे त मां वञी करे पंहिंजे पुटनि खे परणाए थो ॾियां अल्लाह तबारक व ताला जे ज़ात जे आॾो जेको बानो अहकामनि संदसि हुकुमनि जो ताबेदार आहे उहो अहिड़ी का हुजत थो रखे त अल्लाह ताला उन जे बचनि खे नथो छॾे निकाह में ॾेई थो छॾे देरि बि उहा ई आहे अल्लाह तबारक व ताला खे जिन बाननि राज़ी कयो आहे अल्लाह तबारक व ताला मोट उन्हनि खे ईअं ॾिनी आहे त तुंहिंजे अखि ॿूटण जी रुगो देरि आहे तूं जेका शइ मूंखे वापसि कंदी मां बि उन्हनि खे अहिड़ी तरह सां निकाह में बया ॾेई छॾींदुसि जो तूं बि दुनिया बि हैरान हूंदी मुंहिंजी शइ आहे न अल्लाह तबारक व ताला ईअं नेमल मौला व नेमल नसीर व नेमल वकील बहितरीन कारसाज़ा बहितरीन दुनिया सॼीअ जो ख़ालिक ऐं मालिक आहे असां इंसाननि गाफ़िल बणिजी करे पंहिंजे रब तबारक व ताला खे विसारियो आहे रब तबारक व ताला असांखे न विसारियो आहे ॿियो मिसाल ॾियां अहिड़ो मौलाना वजीहुद्दीन रहमतुल्लाह अलैह हज़रत मौलाना रशीद अहमद गंगोई रहमतुल्लाह अलैह जे मुतालिकीन मां हिकु शख़्स हो बहितरीन आलिम हो एॾी अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे हुकमनि जी इताअत में ज़िंदगी गुज़ारियईं जो इताअत कंदे कंदे इश्क़ रसूल में एतिरो भरिजी वियो हो जो घर में हिन खे उथणु वेहणु खाइणु पीअणु ॻाल्हाइणु मज़ो न पियो ॾे सफ़र ते निकिरी पियो हज थो कयां तॾहिं माण्हू पैदल बि वेंदा निकिरी पियो वञी जॾहिं उते पहुतो त हिन जे वीज़ा जा जेके 35 ॾींहं या 40 ॾींहं हुया उहे हिन जा पूरा थी विया हज बि थी वियो अहकाम पूरा थी विया हाणे वापसीअ जो टाइम हो पर हीअ न पियो वापसि मोटणु चाहे वीज़ा जो वक़्तु मुदो पूरो थी वियो हाणे हुन मुतालिक़ा इदारे वटि वियो त मूंखे वीज़ा कुझु वधाइणी आहे वधाए आणी ॾियो त हुननि जो बि उसूल हूंदो आहे हुननि चयोसि त भाई सबबु लिखी आहे हिन ते दरख़्वास्त ते त कहिड़े सबब जे करे तूं वीज़ा वधाइण थो चाहीं कहिड़े सबब जे करे तोखे वीज़ा वधीक खपे हिन जो इश्क़ ऐं मुहबत जो उरूज ते चढ़ियल हुई न उन दरख़्वास्त ते लिखी ॾिनई लिल वफ़ात मरण जे लाइ माना हिन नियत कई त हिते रहां हिन जे करे थो त वापसि मोटणु नथो चाहियां तेसीं ताईं रहंदुमि जेसि ताईं मरां माना एॾी वॾी वीज़ा में मुदो एॾो वॾो खपे
पर चूंकि इदारे वारनि वटि जॾहिं मुतालिक़ इदारे वटि खणी वियो उन्हनि दरख़्वास्त ॾिठी, इदारे वारा कॾहिं कॾहिं चिताए बि ॾिसंदा आहिनि त कॾहिं कॾहिं खाना पूरी बि ॾिसंदा आहिनि त खाना पूरा थियल आहिनि, सभु कुझु लिखियलु आहे। पोइ इहो न ॾिसंदा आहिनि कॾहिं त छा छा लिखियलु आहे, लिखियलु सभु आहे, खाना पूरा थियल आहिनि, ठीकु आहे, साइन करे ठपो हणी ॾिनऊं, ॾेई छॾियऊं। हीअ त उहा पंहिंजी वीज़ा संभाले रखी वियो, 15 ॾींहंनि जो हुननि ठपो हणी ॾिनसि। हाणे 15 ॾींहंनि में कंहिं लिखी वरितो आहे त मौत तुंहिंजो ईंदो, 15 ॾींहंनि जी वीज़ा जो इज़ाफ़ी ठपो लॻुसि, खणी आयो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे रोज़े अथर ते इहे गुज़ारे थो 15 ॾींहं, कंहिं महिल हुन कुंड में, कंहिं महिल हुन कुंड में, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे वेझो वेझो रोज़े अथर जे वेझो वेझो इहे 15 ॾींहं गुज़रन्स था। पोइ जंहिं महिल 2 ॾींहं बाक़ी बचासि, 13 ॾींहं थी वियसि, उन 13 ॾींहंनि जे गुज़रण खां पोइ अल्लाह तबारक व तआला इनखे वफ़ात ॾिनी, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे रोज़े अतर ते, हुज़ूर जन जे क़दमनि खां। जॾहिं हुनजी वफ़ात थी, जॾहिं हुनजो जिस्म खे खयो वियो त हुनजो जिस्म ईअं हो ॼण त चंबड़ियो पियो आहे, एॾी मोहबत। सभु कुझु विसरी वियो, चई दरख़्वास्त ते लिल वफ़ात लिखई त मां मौत जे लाइ तूं दरख़्वास्त कयां, माना अल्लाह तबारक व तआला खां ॼण त घुरी वरितई त रब साईं हाणे हिते आयो आहे त मूंखे हुज़ूर जे शहर में वफ़ात जे मोटाए न। अल्लाह तबारक व तआला बि ठपो जो लॻी चुको आहे त चई भला आई। फ़ैसिला रब तबारक व तआला पंहिंजे महबूब बाननि खे ईअं उन्हनि खे मोट में ॾींदो आहे। त इहे ॻाल्हियूं ॿुधाइण जो मक़सदु हीअ आहे, जिन अल्लाह तबारक व तआला खे रिझायो आहे, राज़ी कयो आहे, त पोइ अल्लाह तबारक व तआला उन्हनि बाननि जी मर्ज़ीअ ते हलियो आहे। असां चवंदा आहियूं त जंहिंजो रब तंहिंजो सभु, पर सच हीअं बि आहे त जेको बानो अल्लाह ताला जो आहे न, सॼो जो सॼो अल्लाह ताला जो आहे, त पोइ अल्लाह तबारक व तआला उनजो आहे। अल्लाह ताला शाला इहा माणकी तव्हां असांखे नसीब फ़रमाए। अल्लाह पाक तव्हां असांखे पंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे रोज़े अतर जी जवानीअ में ज़ियारत नसीब फ़रमाए। अल्लाह पाक तव्हां असांखे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हिकिड़ी हिकिड़ी सुन्नत जो ताबेदार बनाए, ॿुधण ऐं ॿुधाइण खां पोइ आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।